ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਜੀ ਆ ਅੱਜ ਘਟਨਾ ਸੈਂਟ ਫਰਾਂਸਿਸ ਸਕੂਲ ਦੀ ਹੈ ਜਿੱਥੇ ਆ ਵੇਖੋ ਸਕਿਉਰਿਟੀ ਗਾਰਡ ਦੇ ਉੱਤੇ ਗੇਟ ਡਿੱਗ ਪਿਆ ਹੈ ਤਕਰੀਬਨ 20 ਤੋਂ 25 ਫੁੱਟ ਲੰਬਾ ਗੇਟ ਆ ਛੁੱਟੀ ਵੇਲੇ ਡਿੱਗਾ ਸਕੂਲ ਦਾ ਲੋਹੇ ਵਾਲਾ ਰੇਲਿੰਗ ਗੇਟ ਸਕਿਉਰਿਟੀ ਗਾਰਡ ਹੋਇਆ ਗੰਭੀਰ ਜ਼ਖਮੀ ਵੱਡਾ ਹਾਸਾ ਹੋਣੋਂ ਟਲਿਆ ਵੀਡੀਓ ਹੀ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਵਾਇਰਲ ਲਾ ਤਰਨਤਾਰਨ ਦੇ ਸਟੇਥ ਸੈਂਟ ਫਰਾਂਸਿਸ ਸਕੂਲ ਵਿਖੇ ਲੋਹੇ ਦਾ ਰੇਲਿੰਗ ਡਿੱਗਣ ਨਾਲ ਸਕਿਉਰਿਟੀ ਗਾਰਡ ਗੇਟ ਥੱਲੇ ਆ ਕੇ ਗੰਭੀਰ ਜ਼ਖਮੀ ਹੋ ਗਿਆ ਛੁੱਟੀ ਸਮੇਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਲੈਣ ਆਏ ਮਾਪੇ ਨੇ ਵੀਡੀਓ ਬਣਾ ਕੇ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਕੀਤੀ ਵਾਇਰਲ ਸਕੂਲ ਮੈਨੇਜਮੈਂਟ ਤੇ ਸਵਾਲ ਖੜੇ ਕੀਤੇ ਇਸ ਘਟਨਾ ਸਬੰਧੀ ਸਕੂਲ ਦੇ ਡਾਇਰੈਕਟਰ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਇਹ ਘਟਨਾ ਜੋ ਵਾਪਰੀ ਹੈ اچانک ਬਾਸਰੀ ਫੇਟ ਵੱਜਣ ਨਾਲ ਗੇਟ ਡਿੱਗਾ उन्ह सिक्योरिटी गार्ड साढे वालों हस्पता दखल करवाया गया है जो जेरे इलाज है बिल्कुल सेफ हैं इस घटना लिए असी माफ़ी मांगते हाँ बाकी तुम खुद सुनो की है कहना हाँ जी सर क्या नाम है आपका फादर मैथ्यू है स्कूल का डायरेक्टर है सर आप डायरेक्टर कल एक इंसिडेंट हुआ यहाँ पर ना स्कूल का गेट गिरा और बताया जा रहा है कि एक सिक्योरिटी गार्ड नीचे आ गया कैसे हुआ इंसीडेंट और क्या कहना है आपका इस बारे में ਇਹ ਚਿੱਟੇ ਦਾ ਟਾਈਮ ਸੀਗਾ ਚਿੱਟੇ ਦੇ ਟਾਈਮ ਆਪਣੇ ਸਕੂਲ ਬੱਸ ਸਾਰੇ ਅੰਦਰ ਆ ਜਾਂਦੇ ਅੰਦਰ ਇਹ ਟਾਈਮ ਪਰ ਆ ਕੇ ਸਾਰੇ ਗੱਡੀਆਂ ਅੰਦਰ ਆ ਗਈ ਸੀਗਾ ਅਦੇ ਗੇਟ ਬੰਦ ਹੋ ਗਿਆ ਸੀਗਾ ਫਿਰ ਇੱਕ ਗੱਡੀ ਰੇਟ ਆਇਆ ਇਹ ਫਿਰ ਨਾਨੇ ਇੱਕਦਮ ਗੇਟ ਟੂ ਕੋਲ ਲੱਗਾ ਸਮੇਂ ਇੱਕਦਮ ਉਹ ਜੋ ਲੇਟ ਆਇਆ ਗੱਡੀ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਗੇਟ ਦੇ ਵਿੱਚ ਵਜੇ ਇਸੇ ਕਰੇ ਗੇਟ ਡਿਗੇ ਅਤੇ ਉਹ ਦਾ ਉਹ ਨਾਨੇ ਵੀ ਪੂਰਾ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤਾ ਜੇ ਗੇਟ ਕੀਪਰ ਹੈ ਉਹ ਕੁਦਰਤੀ मतलब खुला मेहरबानी से वो बच गया उसका वो ठीक ठाक है उसके परिवार में भी खुद उसके हॉस्पिटल लेके गया वो अभी ठीक ठाक है कहाँ पर चोट लगी उसके उसका जब डिगा वो उसका सर थे इधर साइड से लगी चोट ता, चार टांगे लगे ठीक है सर मानते हो कि इतना बड़ा स्कूल है बच्चे भी गुज़र रहे थे अगर रब ना करता वो गेट बच्चों पर गिर जाता तो फिर क्या रिस्पॉन्सिबिलिटी रहती थी? क्योंकि हमारा किसी ऐसी चीजों में हमारा कोई परमिशन ऊपर है सारा भरोसा क्योंकि उसी साइड से हमने बच्चे नहीं भेज दे बच्चे को जाने के लिए पेरेंट्स के साथ बच्चे को जाने के लिए दूसरा गेट है छोटा गेट है फेरेंट्स उधर के ये सिर्फ गड्डियों के लिए जब गड्डी अंदर आ जाते बच्चे सारे चले जाने के बाद फिर गड्डी उधर से बाहर कट दे, दे कितने कितने माना जाता है कि अड़गैली हैगी थोड़ी बहुत स्कूल ने अपने पूरे बच्चों का मतलब से, सेफ्टी भी पढ़ाई दे पूरा कोशिश कर दे हमने पूरा इसलिए कोशिश में है क्योंकि हर एक बच्चे का जी जिंदगी बहुत मूल्यदायक है तो असि भी एक एक बच्चे का ख्याल रखते पर कभी कई बार इस तरह कुदरती कई बार गलती हो जाती है अपने गलती भी मानता हूँ अगर कोई गलती हो गया तो उसके लिए भी मैं सभी से माफ़ी भी मांगता हूँ